माँ जाए बाहण भाई थे, छोटे छोटे बाळक स्कूल में पढ़्या करदे, दूसरी तीसरी क्लास में। छोटे बाळकां का लाड घणा हो सै। एक के क्लास में पढ़्या करदे, एक के बेंच पे बैठदे, एक के स्कूल में जांदे, एक के टिफिन में रोटी खांदे, एक के जगह लड़ाई कर लेंदे, फिर ओड़े मान जांदे। बच्चां का तो ऐसा काम हो है। इब धीरे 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 समय आगे बढ़ता गया, वा छोरी भी सवासण होगी, अर वो छोरा भी गाभरू होग्या, घर क्यां नै छोरी भी ब्याह दी, अर वो छोरा का भी ब्याह कर दिया। अब देखो, माँ बाप तो मर गए, इब रह गए दोनों बाहण भाई। भाई अपनी जिंदगी में बिजी, बाहण अपनी लाइफ में बिजी। इब न्यू कहता, उसकी जो बाहण है ना, वा बहुत अमीर घर में ब्याही गई, अर जो भाई था, वो बेचारे नै फार्म फुर्म तो भतेरे उलझाए, पर किते सूते ना बैठ्या, वो रह गया न्यू दिहाड़ी मजदूरी करे, 500-700 रुपये सांझ ताईं कमावै तासले ढो कै। सामण का महीना आया, उसके मन में बात आई कि रै सामण लाग गया, सारे भाई अपणी बाहणां के घरां कोथली लेके जावैं। भाई, फर्ज तो मेरा भी बणै सै। फिर न्यू सोचै, गोज कानी देखै, रै 10 रुपये भी गोज में कोन्या, कोथली कड़ै तै देगा। इब न्यू सोचण लाग गया, रै कोई बात ना, 5-7 दिन की दिहाड़ी कट्ठी कर ल्यूं, के जुलम आवै है। एक हफ्ते के रुपये कट्ठे कर लिए जी, 2-2.5 हजार, 3 हजार, जिसे भी रुपये कट्ठे बेचारे के होए, शहर में गया, जाके एक सूट ल्याया अपनी बहन का, जिसा भी बांगा बोला ल्याया गया, जिसा ब्योंत था, 250-300 का जैसा भी आया, कोथली का सामान ल्याया, पतासे, सुहाली, घेवर, जो भी होता है, सारा सामान लेके, दो बच्चे थे उसके, दो बाळकां और अपनी घरआली लेकर वो बैग ले गए, अपनी बाहण के गाम में उड़ै पहुंच गया, जड़ै वा ब्याह राखी थी। गाम में सबसे ऊंची कोठी उन्हें की थी, जिसमें उसकी बाहण ब्याह राखी थी। उड़ै जाकर डोर बैल बजाई, उन्नै गेट खोल्या कि मेरा भाई आया, बड़ी राजी हुई, बैठक में बैठा दिए, पाणी दे दिया, चाह बणा दी। उसका भाई नै बोल्या, बेबे, ये बैग नै भीतर ले जा। वा बड़ी इज्जत के साथ बैग नै उठाकर भीतर लेगी, बड़ी राजी हो रही है, हा हा, इनकै बड़ी खुशी हुआ करै। चैन खोल के और कोथली का सामान था, वो तो न्यारा धर दिया। अरे इनकी छोरियां की आदत बेरा के, ये न्यू जरूर देखेंगी, सूट किसा ल्याया म्हारा भाई, रंग तो नहीं लिकड़ता कदे खुसटता हो। बस ये आदत हो, इन्हें बेचारियां नै ओढ़ण पहरण का शौक हो, और कोई बात। इब उन्नै सूट काढ के देख्या, वो सूट थोड़ा सा हळवा था। वो बेचारा गरीब आदमी था, घणा ब्योंत था, 250-300 रुपया, तो उसकै तो आग लाग गई। देख दे, ओहो, नस्ती फूल गई। घाल के उल्टा है सामान कोथली का भीतर, ऊपर सूट अर चैन करके बंद, बैग नै न्यू किस तरां ल्यावै उड़ै बैठक में। उसका भाई नै बोल्या, ऐ बेबे, ऐ लाडो, इब तो बड़ी इज्जत तै गाफी भरे ले जे थी बैग की, इब नै क्यूकर लटकाए ल्यावै है? उसनै तो न्यू कण दर खोल के नै चैन ऊपरे था भी सूट काढ कर मारे, सीधा सूट बगा के मारे भाई कै, लाग ग्या माथा पै, वा चाह भी खिंड गी। बोल्या, ए, के बात है, क्यां नै छो में बर री है, किसने के कह दिया? न्यू बोली, रे, जुण से पहरे आया था ना, उन पहरे उल्टा चल्या जा। न्यू बोल्या, चल्या तो जांगा, के बात, किसने के कह दिया? मेरी भाण क्यों गुस्सा में हो रही? तो तेरा मूड बड़ा राजी हो रही थी, तू मूड ठीक था, इब क्यां तै खराब कर रही है? न्यू बोली, भाई रे, अरे तन्नै शर्म नहीं आई रे? हाँ बेबे, के बात है, के हो गया? शर्म आली के बात सै, मत री कोथली ल्या। रे फूक दे इसी कोथली नै, के दिखाऊंगी मैं पड़ोसणां नै? के बात है? सारी पड़ोसणां के भाई आए, कोई 1500 का सूट ल्या, कोई 2500 का ल्या, कोई 3000 का ल्या। अरे तन्नै, मन्नै ये 250 रुपया सूट नहीं देखा कदे। इतनी बात उसनै कहंदे नै बोल्या, बेबे बस, हाँ, इतनी ही बात पै, अर तन्नै ये सूट बगा के मारया अर मेरी इज्जत तार दी। हाथ जोड़ के खड़्या हो गया। न्यू बोल्या, बेबे, आज मेरा ब्योंत थोड़ा हळवा है, मैं गरीब आदमी हूँ, 12 साल में कुरड़ी की बिबोड़ है, कदे मेरा सुथरा ब्योंत हो जाए, तेरा सुथरा भी सूट ल्याऊंगा। न्यू बोली, सुन, निकल जा मेरे घर से, अर जिंदगी में मेरे घरां पैर ना धर दिए। इब दोफारी हो रही है, किसे नै बेरा कोनी, तू आ रहा है, चुपचाप लिकड़ जा। इतनी बात छोरे नै सुणी ना, पारा उसका भी गरम हो गया, छो उठ गया। बोल्या, सुणे, छाती ठोक कै बोल्या, जा, मर्द अर मर्द का बच्चा हूँगा, आज वचन देता ये भाई, इतणै जीऊंगा, तेरी देहली पै पैर नहीं धरूंगा, लेकिन जाण तै पहले 5 मिनट मैं कुछ कहणा चाहता हूँ। न्यू बोली, सुण राख्या तेरा ज्ञान, जा। न्यू बोल्या, बेबे, चल्या जांगा, अर कदे शकल भी नहीं दिखेगी तन्नै मेरी, मगर मैं कुछ कहणा चाहता हूँ। न्यू बोल्या, ए, तू कोनी बोलती, तेरे भीतर कोई और बोल रहा है। क्या बोल रहा है? तेरे भीतर बोल रहा है माया का घमंड, ये धन का नशा हो रहा है, तेरी नास्ती ज्यादा फूल रही है। बेबे, ये रुपये सब पै उठते कोन्या, गाम में सब तै ऊंची कोठी के गाड़ ली, तेरे रुपये कहण लाग गी, तू भाई नै भूल गई। न्यू बोली, रे घणा ज्ञान ना दे। बोल्या, कोनी देंदा ज्ञान, मगर मैं अपणे भीतर की भड़ास तो काढूंगा, जिंदगी में फिर कदे नहीं आऊंगा तेरे बारणे। Our new बोल्या, ए बेबे, जिस माया का गुमान करती, वो माया, वो धन, वो रुपया पैसा आज तक ना तो किसी का होया अर ना हो सकता। ये महल हवेली किसी के गेल नहीं गए। सज्जनो, इतिहास गवाह ठा के देख ल्यो, ये गाल गली, चाहे सोने किवाड़ चढ़ा ल्यो, बताओ कौन छाती पै धर के लेगा? चिता पर सब न्यू नंगे लिटाए जाते हैं, आदमी खाली हाथ आवै सै, खाली जा सै। न्यू बोल्या, बेबे, इतना घमंड ना करे, या माया आणी जाणी है। और एक बात के द्वारा आंख्यां में बड़े बड़े आंसू आ गए छोरे के, अर रोण लाग ग्या। और अपनी उस बहन को क्या कहते हैं? ए या माया आणी जाणी सै, या माया आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाहण, या माया आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाहण, या माया आणी जाणी सै। या माया आणी जाणी सै, या माया आणी जाणी सै। ए मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी बाणी सै। ए मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी बाणी सै। न्यू बोल्या, ए मेरी बहन, घरां तै जै दुश्मन भी आ जा ना, उसकी भी माटी नहीं कूटणी चाहिए, उस तै भी पाणी का गिलास प्याणा चाहिए, इज्जत करणी चाहिए। और मैं तो तेरा माँ जाया भाई हूँ। उसी कूख में तू पली है, उसी कूख में मैं पल्या हूँ। वो तेरा बाप है, वो मेरा बाप, वो तेरी माँ, वो मेरी माँ। उसी आंगण में तू खेली। आज तेरा ब्योंत गरम है, मेरा ब्योंत नरम है, कोई बात नहीं बेबे, ये तो आणी जाणी माया है, कदे न कदे तो मेरा भी राम बोहड़ैगा। पर बेबे, मैं ऊए कोनी रोया है, मैं कदे भी नहीं रोया करदा, पत्थर दिल पर आज रो पड़्या, क्योंकि तन्नै बात इसी कह दी, ये बोल नहीं मारे, तन्नै मेरे तीर मारे और मेरे दिल कै पार लिकड़ गए। क्या कहता है? आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की। तन्नै शर्म करी ना घर आए की, शर्म करी ना घर आए की, शर्म करी ना घर आए की, शर्म करी ना घर आए की। बोल लगे जैसे तीर कमान, आंख में भर गया पानी सै। मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। ऐ मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी बाणी सै। और सुनिए लोगो, नशा, नशा चाहे दारू का हो, नशा चाहे सुल्फे का हो, नशा चाहे भांग का हो, चरस का हो, नशा चाहे किसी नशीली वस्तु का हो, नशा चाहे रूप का हो, नशा चाहे जवानी का हो, और नशा चाहे धन का हो। नशा एक इसी चीज हो, सब पै उठता कोन्या, पैर लड़खड़ा जाते हैं आदमी के, कोई कोई धक्क उठे सै नशे के। और सब तै माड़ा बताया धन का नशा, जिसके चार पै गोज में नाश्ता पीना फूल जा, छाती काढ़ के चलो, मैं हूँ सब किमे। न्यू बेरा नहीं रे, तेरे बरगे घणे बणा बणा के भगवान ने माटी में मिला दिए। इंसान भूल जाता है कि एक दिन तन्नै जाणा नहीं। न्यू सोचै सै मैं चौधरी सूं, अड़ै मैं रहूंगा सदा, कोई नहीं रहा। न्यू कहण लाग्या, बेबे तेरा आज धन का नशा है, मगर तू इस बात ने भूल गया, जिस बाहण के भाई कोन्या, उसतै बात करके देखिए कदे। न्यू कहेगी, हे, चाहे छक कै दारू पीता हो, चाहे छक कै कबाड़े करता हो, राम ने एक भाई तो मेरा भी देना चाहिए था। क्यों? माँ बाप के सदा बैठे रहेंगे, ये तो मर जाएंगे। कम तै कम मैं भी न्यू कहण जोगी हो जाए, गाम में म्हारा भी घर सै। सुनियो रे लोगो, एक औरत ने इतना प्यारा अपना पति भी नहीं होता, इतना प्यारा अपना बेटा भी नहीं होता, जितना प्यारा अपना भाई होता है। न्यू कहा, रै बेटे, वो मर जाएगा और ब्याह कर लेगी, आए बेटा और जाम लेगी, भाई कड़े तै आवै। समझदार समझेगा इन बातां, मूर्ख नहीं समझेगा। और सुनियो मेरी भाणो, थारे लिए बता रहा हूँ स्पेशल, के मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो सै। के बेरा तन्नै बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। छोरी का नया नया ब्याह होगा, ससुराल आले खूब लाड करें, सासू भी खाट पर रोटी देगी नई नई बहू नै तो। और सारे ठोडियां हाथ घाल लेंगे, हाँ बेटी रोटी खाओगी, हलवा बना बेटी, बर्फी ल्या दूं। इतने लाड होंगे, फिर भी न्यू देखेगी, वो हफ्ता क्यूकर कटे, मेरा भाई कद मन्नै लेण आवै, जी नहीं लगेगा। पीर का मोह ही चीज हो है, सच्चाई है। 5-7 दिन भेजी जा जब हो मुकलावा ब्यास है, कम बोले और शर्मावे क्योंकि सूक्ष्म भोजन खास है। फेर सतावे याद पीहर की, लगे कुटुम की चास है। फिर सूखे धान हरे हो जा जब भाई लेवण जास है। वा तो पीढ़ा घाल बैठ जा जड़ में, बतलाणा न्यारा हो सै। के बेरा तन्नै बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। और जिस बाहण कै भाई कोन्या उसकी सुण ल्यो भाई। बिन भाइयां की बाहणां की रह्या कोई ओट सगाई कोन्या। अर दान दिए की सास ससुर के मान बढ़ाई कोन्या। अगड़ पड़ोसण कट्ठी हो ज्या, टले लुगाई कोन्या। आए दान दिया तो क्यों हो गया, इस बहू के भाई कोन्या। अर लोगो, पैना बोल चीर देगा तने, तेज दुधारा हो सै। के बेरा तने बाण भाई कितना प्यारा हो सै। अर अगली सुण ल्यो इब। के भाई, भाई कैसी चीज जगत में और कोई ना चाहवै। वा सौ सौ बेरे दिया करे जब बेटा बेटी ने ब्याहवै। अरे बाट दिखा के मत आइयो, नु धोरे बैठ समझावे। अर लोगो, जब तक भाती ना आले, ना राह कुण बिन पावच। सारा गाम के पेट में दर्द हो जाओ। पंडित जी नु कहा, भाती आ लिए ना, दादा कोनी आए भाई, लाडुआं कानी हाथ नहीं कर दियो, परे न मर लियो। पहला भाती आवेंगे, फिर जिमणवार शुरू होगी। लेकिन आज भातियां को वैल्यू ना रह रही, हकीकत है ये। के बातां में तो बात लिकड़ जा, बुरा भाईचारा हो सै। के बेरा तने बाण भाई कितना प्यारा हो। चौथी कली स्पेशल तुम्हारे लिए है, गौर करना। भाई बिना ना सरे जगत में और चीज बिन सर जा। वा घर घर कहती फिरया करे जब भाई परदेश डगर जा। थोड़े दिन में चिट्ठी आवे, पढ़ के पेटा भर जा। अर वा रांड कुहाया करे जिसका माँ का जाया मर जा। ए मेरी माता हो, ए मेरी बहन हो, ए मेरी बेटी हो, मेरे देश की बेटी हो, गौर करना जरा। देखो, मेरे तो घणा ज्ञान तो तम न पाओगा, पर छोटी सी बात मैं भी बता दूं। जिस औरत का पति मर जाता है, वो विधवा कहलाती है, मगर जिसका भाई मर जाए, वह रांड होया करे बेबे। अर देखे, मांग में तम सिंदूर भरो सो, पति के नाम का हो सै, हाथां में जो चूड़ी सै ना बेबे, भाइयां की होया करे। लड़ते होणे बेबे गाली मत दिया करो और भाइयां की तो कती ना दे। और आज वचन लेके जाना, माता के दरबार में आई हो, आज से गाली गलौच नहीं करो, फिर भाई रोई रांड तक किसी ने कहे ना करो बेबे, बहुत माड़ा शब्द है मेरी बहनों। आज वचन लेके जाना, जिंदगी में ये गलत काम आज छोड़ देना है। ए बेबे, ए मेरी बहनों, श्री देवी दत्त कहे प्यार भाण का सुर्ग द्वारा हो सै। के बेरा तने बाण न भाई कितना प्यारा हो सै। नंबर 3 पे क्या लिखा है, सुनियो। बेबे तेरे धन का नशा चढ़्या सै, बेबे तेरे धन का नशा चढ़्या सै। आए बेबे तेरे धन का नशा चढ़्या सै, बेबे तेरे धन का नशा चढ़्या सै। बीर बहन का प्यार बड़ा सै, बीर बहन का प्यार बड़ा सै। आए भाई बहन का प्यार बड़ा सै, भाई बहन का प्यार बड़ा सै। के तन्ने कोन्या बिल्कुल जाण, प्रीत म्हारी घणी पुराणी सै। मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। मत भूल कायदे खान, क्यों बोले ओछी बाणी सै। जिंदगी के अंदर चाहे कितना रुपया पैसा सुख मिल जाओ मेरी बहनों, चाहे कितनी गरीबी आ जाओ, एक पल्ला गांठ लाइयो आज, अपने भाइयां तै ना टूटियो कदे भी। बस भाइयों से भी निवेदन है भाई, या बात थारे पे भी लागू है। कदे 4 रुपये हो जावे गोज में और अपनी बाण ने दुत्कार दे, उसने बुलावे ना, सबसे बड़ी गलती है। इस धरती पे भाई सुनो मेरी बात, इस धरती पे सिर्फ और सिर्फ हम रुपया, पीसा, महल, हवेली, घर, धरती ये कमाने नहीं आए। प्यार, प्रेम, रिश्ते, नाते, मोहब्बत, ये भी अहमियत रखती है, इनका भी स्थान है जीवन के अंदर। इनको अहमियत देनी बहुत, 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 बहुत ज्यादा जरूरी है। अगर कोई समझे तो बाण भाई बरगा पवित्र रिश्ता तो सै ए कोनी धरती पर, ना तो नाश भी भतेरियां का हो रहा है। ए बेबे, थारा जे भाई सै वैल्यू समझ लो। और भाइयों, अगर आपके पास बहन है तो उसकी कदर को समझो। असली सत्संग है, सामाजिक भजन है ये। नंबर 3 पे क्या लिखे? चाहे रहो ना धोरे पैसा, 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 चाहे बखत आ जाओ कैसा, चाहे बखत आ जाओ कैसा, चाहे बखत आ जाओ कैसा, चाहे बखत आ जाओ कैसा। धन कागसर आळा।